आवत हे जोकर, आवत हे जोकर, आप सब ला हंसाए अउ गुदगुदाए बर। आवत हे जोकर, आप सब ला हंसाए अउ गुदगुदाए बर। जोर से ताली बजाओ, जोर से ताली बजाओ, जोश ला ओकर बढ़ाए बर, जोश ला ओकर बढ़ाए बर। तो बजाओ ताली, काबर आवत हे जोकर। अच्छा ढंग के आदमी हस। चुप। मैं तोर सुवारी हूँ। मैं तोर आदमी हूँ। वइसने नइ कहत हँव बाबू। त काय कहत हस भौजी? मैं तोर भौजी हूँ। मैं तोर बाबू हूँ। अरे वइसन नइ कहत हँव छोकरा मन। त काय कहत डेढ़ सास मन? मैं तोर डेढ़ सास हूँ। मैं तोर छोकरा हूँ। होबे, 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 होबे। नइ हँव मैं, तीन ठन होता ना परेशान हो गे हँव। चटर चटर गोठिया के चाट डारे, चाट डारे। चाटबो नइ रे बाबू, आलू चना मीठा तो सरार सरार चाटबो। कइसे जी? कइसे करी डारे? मैं तो भूल ही गे। भाई डगेलाल, भाई डगेलाल। हाँ भाई केदार। ए कोन गाँव ए? ए कोन गाँव ए? ग्राम औरी। औरी। अउ ए औरी गाँव में हम काबर आए हन? हमर दांत ला देखाए बर आए हन। ए जम्मो गाँव के दाई, दीदी, भाई, बहिनी मन सब तोर दांत ला देखे आए। हाँ जी, दांत देखाए बर आए हन मोर भाई। दांत देखाए बर नइ आए हन डगेलाल। तो काय करे आए हन मोर भाई? अपन कलाकारी देखाए आए। हाँ मन, हाँ, वो कलारी ला देखाए बर नइ आए हन। चुप! ओए। कलारी नहीं, कलाकारी। अरे दांत देखाए बर आए हन यार। दांत देखा? हाँ जी। जा देखा तोर दांत। ए, देख, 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 मोर दांत वाले क्या, क्या, बने दांत वाले मोर दांत देखा। हाँ। कइसे दांत देखास? भाई केदार। हाँ। तोर मुख में कतका दांत हे? 32 दांत। मोर मुख में? 32। 32 दूने 64। हम जो भी शब्द बोलथन मोर भाई, हाँ। ये साफ साफ निकलत हे। काबर हमर मुंह में दांत जमे तब? तब, तब एक दांत में टूट गे। नकारा हो गे। नकारा हो गे। हाँ। ये औरी गाँव के भैया मन हमला पूछे। कइसे? कहाँ रहिथो जी नाचा वाला हो? हाँ। तो ओकर हम जवाब का देबो? कइसे बोलबो? फेंक दे, दिन में भाग। मतलब फेंके फेंके करके फेंका फेंका जाए मोर भाई। कोई बात समझ नहीं आए। नहीं आए मोर भैया। तो इही दांत के जरिए से, जरिए से। दाई, दीदी, भाई, बहिनी, लोग लइका, सियान सब अपन कलाकारी दिखाना। दिखाना है मोर भाई। लेकिन सबसे पहली का करना है? मारपीट। तो यहाँ दादागिरी करे है। भाई केदार। हाँ। मारपीट के मतलब नहीं समझे? नहीं समझे हूँ। माँ के मतलब का होथे? का होथे? माँ के मतलब माँ धरती। माँ धरती। माँ सरस्वती। माँ सरस्वती। माँ दुर्गा। माँ। माँ। और र के मतलब? र के मतलब? हाँ। रोकना। कैसे रोकना? ए माँ के जरिए। हाँ। ए दाई दीदी भाई भैया मन ला। हाँ। रात भर रोक करके रखना है मोर भाई। तो दोनों मिला का हो गए? मार हो गए। जोहार के मतलब समझ गए। हाँ जी। अउ वो पीठ के मतलब का होइस? पीठ के मतलब? हाँ। जे बात करे। अरे बाप रे। वही बाप के बेटा है। हाँ जी। और जे पीठ पीछे बात करे, हाँ। वो महतारी के बेटा है। हाँ। और जे आही बाही बात करे, वो बस्ती वाला के बेटा है। हाँ। वो कैसे बस्ती वाला के बेटा होही? तो मन खेत खार के बेटा है का? मतलब बस्ती वाला मन भी बोल सकथे मोर भाई। भाई डगेलाल। हाँ भाई केदार। धन्य हमर किस्मत। धन्य हमर भाग। धन्य हमर तकदीर। धन्य हमर नसीब। जो कि आज ये औंरी गांव में आए हन। आए हन मोर भाई। दाई, दीदी, भाई, बहिनी, लोग लइका, सियान, जम्मो झन के दर्शन पाए। पाए मोर भैया। संगे संग परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के भी दर्शन पाए। करे मोर भाई। और जम्मो झन के दर्शन पाके। पाके। मोर शरीर ह तो हाँ। बिल्कुल धन्य हो गे भाई। मोर पताल हो गे भाई। तान चटनी पीसबो का? मीठा दे। चुप। अरे मोर शरीर कृतार्थ हो गे। कृतार्थ हो गे मोर भैया। तो सबसे पहले हमर फर्ज बनथे। काय बनथे? ये जम्मो गांव के दाई दीदी भाई बहिनी मन के निवेदन नमस्कार। नमस्कार करना। एकर मन के आशीर्वाद हमर मन के लिए प्रसाद हे। प्रसाद हे मोर भाई। तो सबसे पहले आशीर्वाद के प्रसाद लेबो। लेबो। ओकर बाद फिर कार्यक्रम के कड़ी आगे बढ़ाबो। चलो भाई। चला दौड़ के आ जाओ। संभल के चलना चाहिए। तो ये तो मेरा ही मारबे। पागल कहीं के। उल्लू कहीं के नहीं तो। ये दे आगे। ये दे आगे। ये मन कोन हे? ये मन तोर बहिनी के फूफू माने। फूफू। मतलब दीदी। दीदी। हाँ, दीदी। दीदी। हाथ जोड़ डगेलाल। ए जोड़ेन मोर भाई। दीदी मन ला सीताराम। ए दीदी मन पीतर मन। पीतर मनई चालू छे। पीत के तो खा नहीं तो। यहाँ दे डोकरी दई मन घलो सकलाए। यहाँ डोकरी दई मन घलो चिखलाए। अभी यहाँ इकट्ठा हो सकलाए। इकट्ठा हो हे। डोकरी दाई मन ला राम राम। ये डोकरी दाई मन के नहीं है काम। ये जम्मो के काम है। जम्मो काम है दादा। रात भर नाचा गम्मत देखना। देखना है मोर भाई। और जम्मो भैया मन ला जय जोहार। ए सबो भैया मन बीड़ा डोहार। बीड़ा डोहराई चालू हो गे, देखा। ठीक है, दो खा। जय रघुनंदन, जय घनश्याम। बच्ची धर के बास। खाली खाए पिए के संसो रथे। तो कोनो ना तो खा नहीं दो। डगेलाल। हाँ भाई, ये जम्मो गांव के दाई दीदी भाई बहिनी मन के निवेदन नमस्कार कर डरे। कर डरे। अब हमला का करना है? काय करना है? जौन माँ हमन ला ज्ञान दिस। सद्बुद्धि के भंडार दिस। उही माँ सरस्वती के अच्छा। स्तुति करना है। अच्छा, माँ सरस्वती बर सुस्ती रांधना है। तां खाबे। मिठाथे। अउ मोला पूछथे। माँ के निवेदन करना है। अच्छा, माँ के नींदे जाना है, चलो। ध्यान लगाना है डगेलाल, ध्यान। अरे, ध्यान लगाना है, तो बहुत जल्दी कर दो कहानी को। प्रार्थना करना है भाई, प्रार्थना। अच्छा, पथना डोहारना है, पथना। ट्रैक्टर में ट्रिप मारबो का? तीन ट्रिप। चल तैयार हो। लान धनुष बाण कहाँ है? काबर? रावण ला मारे जाबो। ले, मैं तो रावण मारे बर तैयार हो, मैं नहीं कहा था। तो? माँ सरस्वती, माँ लक्ष्मी, माँ दुर्गा के, दुर्गा के। ये जम्मो संत समाज के, समाज के। स्तुति, प्रार्थना, नमन करे बर। अच्छा, नमक मांगना है, नमक दो तो बाबू। नमन, नमन। नमन, नमन, नमन। तो चले भाई। चलो भाई। अतका जगह म जगह नहीं दिखत, इधर थूके बर हे। तोला इधर खड़े हो बरे। पागल कहीं के। उल्लू कहे भी। आम, केरा संतरा मौसमी खान, आम, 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 दादा, आम। लेकिन एक बात है। का बात है? हम कामे खड़े हन? हम और गोड़ में खड़े हन। अरे गोड़ में खड़े हन? हाँ। लेकिन काकर सहारा ले खड़े हन? हमर शरीर के सहारा लेके खड़े हन। वो भी ठीक है। हाँ। एला काय कथे? एला तो रंगमंच कथे। दादा का तोर दादा कथे। अरे जेमे रेंगत हन, बुलत हन। बुलत हन। ये हमर जम्मो भार ला सहत हे। सहत हे। एला काय कथे? कांक्रीटीकरण कथे। एकर असली नाव का हे? गिट्टी सीमेंट हे। डगेलाल, हाँ? एकर असली नाव गिट्टी सीमेंट नहीं होय। तब भाई? एकर आदर्श नाम हे। नाम हे। धरती माता। धरती माता। सब ए धरती में जन्म लेके आन भाई। का लेके आए हन? जन्म लेके। ई धरती में? हाँ जी। ये सबो झन? सब भाई। ये बिल्कुल गलत बात है मोर भाई। कैसे गलत बात है? भले तुमन ये धरती में जन्म लेके आए हो, तो आए हो। हाँ। लेकिन हम तो ये धरती में जन्म लेके नहीं आए बाबू। तू का में जन्म लेके आया? हमर दाई की। का बोलिस? ए बेटा, हाँ। तू तो ये धरती में जन्म लेके नहीं आए हस रे। तोर दाई तोला किहिस। तोला किहिस। तो ते का बोले? त मैं कहेंव, मैं कामे जन्म ले हों दाई, मोला बता, बहुत सबो झन ला बता। बताऊं। त हमर दाई काय कथे? का कथे? ए बेटा, ते तो खटिया में जन्म ले हस रे। चुप! मेला कोई अच्छा जगह जन्म लिस होही रे का? खटिया में जन्म ले। हाँ जी, हम खटिया में जन्म ले हैं। अउ खटिया कहाँ रहिस हे? वो तो कुरिया भीतरी में रहिस हे। अउ कुरिया काय के बने हे? वो तो ईंटा के बने हे। ईंटा काय के बने हे? उही भर माटी के बने हे। डगेलाल। हाँ भाई। ये पूरा धरती माटी हे। माटी हे। ये हमर शरीर भी माटी हे। माटी हे। अभी श्वास चलत हे, जीव हावे तो शरीर हे। शरीर हे। श्वास बंद हो गे, जीव निकल गे। निकल गे। ये शरीर माटी हे। माटी हे भाई। सब ये धरती में जन्म लेके आए हन। आए हन। और एक दिन सबला, हाँ, ये धरती माटी बन के जाना हे। एक दिन सबला ये धरती माटी बन के जाना हे। हाँ। और देवारी दसरा के दिन पाखा पाखा म समाना हे। चल भैया, चल सबसे पहले माँ धरती के नमन करना हे। नमन कर सकते हैं। आम, आम, आहा, आहा, आ, आ, आहा, आ, आ। अजी बैठक बंदो धरती माँ। हाँ दाई, दादा, दादा, मोर बड़े दान के दादा। और उठत बंदो आकाश जय। हाँ महतारी, महतारा, महतारा, दादा, महतारा रे। गावत बंदो सरस्वती। वाह रे मोर बुढ़ी छेरी छेरा। छेरा दादा, छेरा, छेरा दादा, दादा। और बजावत संत समाज जी। तो बजावत संत समाज शारदा। हाँ, बहनी, बहना, बहना दादा, गोरी, गोरी देखा दादा। तो बजावत संत समाज शारदा। ओ फूफू, ए फूफी, चिमनी की फूफी। और पहले तुझे मनाऊं मैं, आके राग बना दो माँ, और राग छत्तीसों गाऊं मैं। डगेलाल। हाँ भाई केदार। भाई डगेलाल। हाँ। मैं अपन जबान से, अपन मुखारविंद से, हाँ भैया। माँ धरती, माँ सरस्वती के निवेदन करके, हाँ। जम्मो दाई दीदी भाई बहिनी मन ला सुना डारे हँव। सुना डारे। अब तहूँ अपन जबान से कुछ कुछ सुना। भाई केदार। हाँ। ते ए दाई दीदी भाई बहन मन ला, हाँ। अपन जुबान से, हाँ। ते कुछ कुछ सुना डारे। हाँ जी। अब मैं सुनाऊँ कुछ कुछ। बिल्कुल जरूरी भाई। सुनबे मोर भाई। हाँ। ले भाई सुन लो। हाँ। मैं सुनावत आप मन ला कुछ कुछ। सुना भाई। चलो भाई। हाँ। आज ही घर के निकलती में तोर दादा मरे। कैसे? आज ही घर के निकलती में तोर दादा मरे। मोर दादा? हो। हाँ। अउ बाहिर में तोर भाई जी। हैं? घर के हबरती म तोर बाई निकाले। हैं? बात ला बिगाड़े तोर दाई। डगला! पागल, मैं तोला इसने सुना बर बोला। क्या भाई? गलत गलत शब्द बोलत हस तैं। अरे भाई, गलत नहीं, सही बात समझे। घर के निकलती में तोर ददा मरे। ददा मरे। ए काय? ए काय नहीं जानते हैं? नहीं जानो। ए रामायण के बात है मोर भाई। अच्छा? हाँ जी। कैसे रामायण के बात है डगेलाल? भाई केदार। हाँ। श्री रामचंद्र जी भगवान हावे त। हाँ। 14 वर्ष के बनवास गे। बनवास गे। समझे मोर भाई? हाँ। जैसे बनवास निकले, हाँ। उसने राजा दशरथ रहता। हाँ। राम, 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 राम के प्राण ला त्याग दिस। राम, राम कही, राम कही, राम, राम कही राम, परि धन हर रघुवर बिरहा, अरे राव गए सुरधाम। राजा दशरथ कौन? पुत्र के वियोग में प्राण ला त्याग। उही ला केहे। उही ला केहे, घर के निकलती में तोर ददा मरे। मतलब राजा दशरथ है। अउ बाहिर में तोर भाई जी। ठीक है। समझे मोर भाई? हाँ। जब रावण राजा रहा तो हाँ। लंकापुरी के रावण राजा रहा, सीता माता ला हर के ले गे। हरण करके ले गे। हरण करके ले गे मोर भाई। हाँ। तो मेघनाथ रहा तो शक्ति बाण ला मार दिस। मार दिस। लक्ष्मण मर गे मोर भाई। मर गे। इला के बाहिर में तोर भाई जी। मूर्छित हो गे। मूर्छित हो गे से। अउ? अउ घर के निकल हबरती म तोर बाई निकाले। वो का है? ए मंथरा पाठ पढ़िस मोर भाई। हाँ। ते धोबी कहना से हाँ। माता सीता ल फेर निकाल दिस। ओहो। अउ जम्मो बात ला बिगाड़े तोर दाई जी। ओ काय डगेलाल? माता के काय हवे तो ना। हाँ। अपन के पुत्र निकाल दे मोर भाई। हाँ। यही बात ला के मोर भैया। बहुत सुंदर बात बताए डगेलाल। हाँ। मैं तोला गलत बोल दिस कहिके मारपीट डारे हूँ, पहले क्षमा चाहत हूँ। नहीं होथे मोर भाई। लेकिन एक बात है भाई, आज हाँ। ए औंरी गांव के विशाल रंगमंच में, मंच में। ये हमर जय माँ माँ बमलेश्वरी महतारी के अछरा छत्तीसगढ़ी नाचा गम्मत पार्टी, हाँ। कुसमी गांजर के कार्यक्रम का के उपलक्ष्य में होथे? का के उपलक्ष्य मोर भाई? दशहरा। दशहरा। सबके मन आज हरा भरा है, हरा है। है ना? हाँ। दशहरा के महान पर्व ला पर्व। विगत कई वर्षों से गांव के बुजुर्ग सियान मन, हाँ। है ना, पुरखा मन मनात रहिन। मनात। वो परंपरा अभी तक हवे। हाँ। और हमर नौजवान साथी मन, गांव के युवा और बुजुर्ग सियान मन, जम्मो झन के सुनता सलाह से सलाह से। आज बढ़िया दशहरा के महान पर्व ल मनाइन हे। मनात हे मोर भाई। और रात्रिकालीन स्वस्थ मनोरंजन करे खातिर बर ये हमर कुसमी गांजर के नाचा लगा हे। लगा हे मोर भाई। तो आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। हाँ। दशहरा के हार्दिक शुभकामना हे। भगवान श्री रामचंद्र जी आप ला सब ला अपन छत्र छाया में रखे और ये गांव के सुनता सलाह सुंदर बने रहे। यही भगवान से निवेदन करत हम आप सबके चरण कमल में नमन करत हन। तो चल भैया, हमर काय पारी आहे? जोकर गीत मोर भाई। तो चल जोकर गीत सुनाबो। चल मोर भाई। डगेलाल। हाँ भाई। ये जिंदगी चार दिन के जिंदगी। चार दिन के जिंदगी मोर भाई। अभी जियत हन डगेलाल। हाँ। मोर दाई, मोर ददा, मोर भाई, मोर बहिनी, मोर धन, मोर दौलत। मोर डौकी, मोर लइका कहत हन। अउ मर जबो त कोई काकरो काम नहीं आय। नहीं, नहीं, नहीं। ये जीव ला कभी भी गरब, गुमान, घमंड नहीं करना है। नहीं करना है। ये जीव ला धर्म कर्म के रास्ता में चलना है। चलना है, मोर भाई। भाईचारा के जिंदगी जीना है। जीना है। गरीब दुखी असहाय के सहायता करना है। करना है। और ये जीव ला सफल बनाना है भाई। वाह जी, वाह। ये मानुष तन अनमोल है। हाँ। तो डगेलाल, हाँ। चल एक छोटे से कायाखंड के गीत सुनाता हूँ। चलो मोर भाई। चार दिन के चटक चांदनी, अउ चार दिन के जवानी हे, आँच लगत जीव छूट जाही रे। अउ ये कांचा पिंड के पानी। ये जीव पानी के घुटका हे। मर जबे त माटी म जाबे, मसानगंज के बाटा ए। बेटा तोर आगी लगाही, और ये चार दिन के नाता हे। ये जगत में चार दिन के नाता बना के आए हैं। आए मोर भैया। ये मोर जीव का हे? ना, ना, मोर भाई। अब ये शरीर हे, ये पिंजरा रूपी शरीर ला छोड़ के, ये जीव रूपी मैना कतका बेर फुर ले उड़ा जाही, पता नहीं चले। तो चल, ई मैना ल पूछथन, कहाँ निकल के भगा गे? संगवारी रे मैना, कहाँ निकल के तैं भगा गे? ए जीव के कोई ठिकाना नहीं है भाई। संगवारी रे मैना, कहाँ निकल के तैं भगा गे? संगवारी रे मैना, कहाँ निकल के तैं भगा गे? कहाँ निकल के तैं भगा गे? कहाँ निकल के तैं भगा गे? अतक दिन ले पोसे तोला। डगला, डगला, माई डगला। ओए। ये सहीच के चल दिस का खड़ेच खड़े का। कैसे चल दे मोर भाई? ये जीव के कोई ठिकाना नहीं है। नहीं मोर भाई। अतक दिन ले पोसे तोला, अउ कुछु काम नहीं आवे रे। संगवारी रे मैना, कहाँ निकल के तैं भगा गे? संगवारी रे मैना, कहाँ निकल के तैं भगा गे? जब जब था बनाथे, शरीर खटिया में परे। मरे के बेरा जुड़े रही परिवार मन हा। बेरा जुड़े रही परिवार मन हा। लुकावत रही, टूटत रही कनहा। कोना कोना म लुकावत रही, टूटत रही। बस दरवाजा में लग जाई ताला। राम नाम सत्य है, सत्य यही गत्य है। बाई डगेलाल नाचत गात रहिस, जीव निकल गे, ये शरीर माटी हो गे, ये जीव के कोई ठिकाना नहीं भाई। डगेलाल, डगेलाल, डगेलाल। ओए। मैं सहीच के चल दिस का कहत रहेंव। कैसे चल देबे दादा? सही बात है, जीव के कोई ठिकाना नहीं है। नहीं है मोर भैया। कतका बेर फुर ले उड़ा जाही। हाँ। 10 दरवाजा में लग जाही ताला। अउ खोजे चाबी नहीं पावे रे। चाबी का हरे? जीव हरे। अउ दूसरा जीव शरीर में डाल सकथन? एक बार निकल के सोच कर। अउ खोजे चाबी नहीं पावे रे। संगवारी मैना के भगा दे, भगा दे मैना के भगा दे। ले बलान जी। कोन आथे जानथस? कोन आथे? नावा मइनसे। फटाका फोड़बो। चुप। वो लोग लइका तेन फटाका फोड़बे। का धोखा? हमर पार्टी सती नारी आथे। सती नारी। ई डाल ले। ई डाल ले। अबे वो। बड़े दाई। वो बड़े दाई हे। का धोखा? मई लोगन। मई लोगन। मइनसे। मइनसे। आ, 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 आ। हई, आ, माँ। गरवा बइला त मैं करत हँव। का धोखा? मई लोगिन स्त्री। स्त्री। आ, आ। आ, आ, आ। आ भाई। चले आ। आबे वो। हो तोर सुंदरी काया हरि बिना तरसे हो। अरे हो तोर सुंदरी काया हरि बिना तरसे हो। तोर सुंदरी काया हरि बिना तरसे हो। अरे हो तोर सुंदरी काया हरि बिना तरसे हो। ओ तोर सुंदरी काया हरि बिना तरसे हो। अरे हो तोर सुंदरी काया हरि बिना तरसे हो। तोर सुंदरी काया हरि बिना तरसे हो। नहीं बाँचा। गलती भी करना, ऊपर से भागना भी, है ना? मैं का करे हँव? ते माईलोगिन के बेल्ट ला कइसे कोचके? कोन कोचके? ते कोचके हस। हाँ? ते कोचके हस। भगवान कसम, ते कोचके हस। महतारी, मैं नहीं कोचके हँव। ते कोचके हस भाई। मैं नहीं कोचके हँव भाई। त कोन हरे? ए लौठी हरे। हैं? ए लौठी म ओकर बेल्ट ला बड़ा जोरदार लागे। हाँ, हाँ। एक काम कर। एक काम कर। हाँ। जा, कतका पन लागे तेला धुरिया ल देख के आबे। का धुरिया ल देखहूँ? हाँ। बाबा। धुरिया ल देखँव? हाँ। ते ओकर काला देखत हस? मुड़ी ला। चुप। काकर मुड़ी हे तरी डहर रखे? चमगेदरी के। मतलब, तोर हिसाब से चमगेदरी हे? हाँ, कहाँ की खोतो दो कहाँ? तोला ओकर मुड़ी ल देखना हे ना, हाँ, हाँ। तो हाथ में लोटा पकड़े, लोटा। अच्छा, लोटा। जस्ट ओकर बगल में ओकर मुड़ी हे। ओ, लोटा बगल में? बगल में, हाँ। बाबा। ए, ओए! काय होत हे? नाचा होत हे। मैं तो नाचा गम्मत देखे नहीं भेजे हँव। का धोखा? ते एक काम कर यार। हाँ। ते ओकर सामने में जा। हाँ। और ओला जाके प्यार से पूछबे। प्यार से। तोला का होगे बाई कबे। तोला का होगे बाई। समझ गया। तोला का होगे बाई। तोला का होगे बाई। तोला बाई होगे का? मुड़ी ल फोड़ दूँ मैं। कइसे कह दो का? मार गारी खवाबे कस नहीं। कइसे कह जी? वो स्त्री जात हे, ते पुरुष जात हस। हाँ। कैसे बात करना चाहिए, थोड़ा सभ्यता से बात करो पर। हाँ, हाँ, हाँ। जाके ओला डायरेक्ट पूछ। डायरेक्ट जाके चटक जाके। अरे लाइन में चटके नहीं कहा था। तब तो जाके पूछ गा। कइसे? तोला का होगे माईलोगिन के स्त्री कबे? तोला का होगे माईलोगिन के स्त्री? हाँ, समझ गया। तोला का? हाँ, हाँ। तोला का होगे माईलोगिन के अस्तरी? ए! अस्तरी एंड आयरन। तोला अइसे में पता नहीं चले। हाँ। करीब में जाके ओला डायरेक्ट पूछ, हाँ। तोला का होगे बाई कबे तहन बताही। बता दे। पागल। तोला का होगे बाई? हाँ। तोला का होगे बाई? काय होगे, काय होगे, कहाथस गा? कतका जोर से मोर पेट ला हुदार दे, हम पीरा के मारे मरत हन, अउ तोला उस्मान छूटे, काय होगे कहाथस? बाबा, तोर पेट ला लाग दी? त गा। तोर पेट में कहीं हे का वो? हे? काय रही ओकर पेट में रे? नहीं गा, भात बासी हे का? हाँ। एको ठन सीता हा करड़ी मारत का तो का? अच्छा। हौ। तैं कोन हस? मैं हा। हौ। ये गोठ ठाकुर मन के। अच्छा, अच्छा। परधानी आंव। जी। ते गोठ ठाकुर मन के बरघनिया अस। हौ। तो ये हमर औरी गांव में काबर आस? ये मोर मालिक ठाकुर मन ला। हाँ, हाँ। गीत भजन सुनाए बर। हौ। तो का गीत भजन सुनाबे, जल्दी जल्दी सुना परघनिया। त सुन ले मोर भाई। हौ। तो हर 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 पीपर करे। पीपर करे। बांधे मुठवा भूखन मरे। भूखन मरे। लानी बड़ी पीटिन बोहार। पीटिन बोहार। ओला देखत हा मुछवा लोहार। मुछवा लोहार। तो मुछवा लोहार ठोकिस पाऊ। ठोकिस पाऊ। ओला देखत रहा जगदेव नाऊ। जगदेव नाऊ। तो जगदेव नाऊ 23 छुरा। 23 छुरा। ओला देखत रहा केवट टूरा। आई केवट टूरा। तो केवट टूरा फेंकिस जाल। फेंकिस जाल। ओमे फंस गे अग्नि बैताल। अग्नि बैताल। तो अग्नि बैताल करिस खेती। करिस खेती। एदे डहर ले आगे रानी के बेटी। रानी के बेटी। तो रानी के बेटी उठाइस कोड़ा। उठाइस कोड़ा। लइका निकल गे जांवर जोड़ा। जांवर जोड़ा। ओ लइका मन देवता मड़ई। देवता मड़ई। सट ले आगे। कोन हे? ये मट माटी ही। हाँ? गड़ाइन हे। जी। फिर का होइस परगनिया? तब वो गड़ाइन बजाई डबड़ा डडरा। ओ मेर होगे लफड़ा से लफड़ा। लफड़ा से लफड़ा। ओ लफड़ा के करिन मीटिंग। करिन मीटिंग। तेलिन टूरी ला हड़बड़ पीटिन। हड़बड़ पीटिन। त तेलिन टूरी रोवत भागिस। रोवत भागिस। उर्मिन डोकरी देखे ले आगिस। देखे ले आगिस। ओकर संग में दू चार झन अउ जोड़िन। अउ जोड़िन। सट ले आगे खोरी गोड़ी। खोरी गोड़ी। त खोरी गोड़ी तो तनकी के तनका। तनकी के तनका। सट ले आगे बिहारी पैनका। बिहारी पैनका। तो बिहारी पैनका करे नियाव दूसर के। दूसर के। त रौताइन डोकरी ओकर बर। कइसे होगे? पैठू खुसर गे जी। त डोकरी के भारी पाँव में। भारी पाँव में। निंदा होगे ओकर गाँव गाँव में। गाँव गाँव में। तो गाँव गाँव के मन देइन गारी। देइन गारी। सट ले आगे नइकइन छारी। नइकइन छारी। तो नइकइन छारी सिलिस गोदरी। सिलिस गोदरी। सट ले आगे। कोन हे? ये सिदारी लेदरी हे जी। फेर का होइस? त सिदारी लेदरी पिए पसिया। पिए पसिया। सट ले आगे जेठू घसिया। जेठू घसिया। तो जेठू घसिया खाइस बगरिया। खाइस बगरिया। साले आगे छेरकू अघरिया। छेरकू अघरिया। तो छेरकू अघरिया पाटे मुरमी। पाटे मुरमी। सट ले आगे मनवा कुरमी। मनवा कुरमी। तो मनवा कुरमी गाथे नेवार। गाथे नेवार। ये गीत ला सुनावत हे। कोन हे? ये डागेलाल देवार। वाह जी, देवार सुना भाई देवार। जय जय चांदा। चल चल राजा, मोर मइके ला घुमाबे दादा, मोर हीरो छतरी, मइके घूमे के तोला बड़ा साथ लागे गोरी हो, मोर हीरो छतरी। का हो भाई? ए परघनिया, हाँ? तोर गीत गोविंद सब बढ़िया हे। कइसे? लेकिन तोर हथवा अच्छा नइ हे। कइसे दादा? अब इच्छे ते माईलोगिन के पेट ला कोचक दे रहे। हाँ भाई। अब इच्छे तोर हथवा मोर पक्ति ल उसाल दे रहे। ए बाबा। कहाँ लाने जाते दे? ए दादा। ए बाबा। रब ला मार दे तो बन गे। दाई, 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 दाई। गौकी भैया तोर गीत गोविंद ला सुन के ये मोर मन गदगद हो गे गा। मोर गीत गोविंद ला सुन के मोर मन गदगद हो गे भैया। तोर मन गदगद हो गे? हाँ। त तोर लुगरा तो नइ फीले हो? हाँ। अरे काय कहत तेला, थोड़ा समझ के गोठिया रे पागल के बच्चा उल्लू। तो क्या कह रहा रे गुगुआ? तोला उसने नइ कहत हों भैया। कइसे भाई? ये तोर गीत भजन अभी सुंदर गाना गाए नहीं। हाँ। येला सुन के मोर मन प्रसन्न प्रफुल्लित हो गे कहत हों गा। त मैं तो उसने गात हों यार। कमीना, लुछाखा, भाई, निरेला जी साखी, तोर एको कन शरम लागथे नहीं शर्मा? हाँ। भाई, आज नारी जात के कोई इज्जत नइ हे का? या, सिरा गे जी, मैं तो प्रत्यक्ष ले कहत हों। इसी को तो कहते हैं यारो, चावल और दूध का खीर बनता है, चावल और दूध का खीर बनता है, और ऐसे लंगोटिया की मार खाने से तकदीर बनता है। हाँ, डगेलाल, हाँ। मतलब तोर तकदीर बन गे। हाँ यार। तो एक काम करना, जा न बढ़िया किस्मत चमका ले। तोला एको कन शरम नइ लागत, नइ शर्मा, निर्लज, निसाकिल बने हस तें, हाय। ए भाई। काय? मोला मारे मोला झन करे। कइसे नइ मारहूँ? मोर दिमाग ला खराब मत कर सकते। आज बीच बस्ती भरे समाज में तोर इज्जत ले लेथस, कइसे करबे? काय करबे? कमी करबे? ये देवता चढ़ गया। मैं सहीच के देवता चढ़े रे कहत हों। मार खाए के डर में देवता चढ़े। कइसे नाक में थोड़ा मानी तो। निर्लज निसाकिल। तो कहा नहीं। तोला एको कन लाज शरम नइ लागे? अरे मैं तो नानपन के बेशरम हूँ, धोखा। हाँ। हाँ। या भरे समाज के बीच में, हाँ। माईलोगिन के जात, हाँ। तोर पीठ ला दनादन पीटत हे, हाँ। तोला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। वो चुल्लू भर पानी लुरमुटई होत रहा का? चुप। अरे बाबू, माईलोगिन के मार में, हाँ। का शक्ति हे? हाँ। का विटामिन हे? हाँ। तोला का पता रे बाबू, ते काली के लइका तो छट्ठी नइ होय रे। मैं काली के लइका, मोर छट्ठी नइ होय। का शक्ति, का विटामिन हे? माईलोगिन के मार में वो शक्ति, वो विटामिन मोर भाई। हाँ। जे माईलोगिन के मार खाथे। मार खाथे। ओला साल भर ले। साल भर ले। जर, जूड़, खांसी, खोखड़ी नइ आय। मतलब? अब मैं साल भर बर फुर्सत हो गे। साल भर में फुरसत हो गे। हाँ यार। 2-4 साल में फुरसत हो गे। राम जनम का तोला कतका समझा के, एको नहीं समझा सभी। ए भाई। कैसे करबे ते? होश हवास से बात कर। ते होश हवास से बात कर, कर। मोला ते भगा बर मारत हस। काबर नहीं मारहूँ? हैं? मोला ते दनादन पीटत हस। हाँ। मोर दिमाग खराब होय ना। कैसे करबे? तोला एक रापट दूहूँ ते लइका हो जाबे, समझे? तो आज मोर इज्जत करे हस, मोला नारी काली कहत हस, मोला ते यार कहत हस, हैं? तोर एक झपट मारे में लइका हूँ। चल, चल तोला, मैं गांव के भरे समाज में आज तोला हूँ, चल, चल, ओकरा में न्याय करहूँ तोला, चल। हम डरने वाले भाई, थोड़े हैं। तोर असन निर्लज बेशरम ला ना, आज ये समाज में कैसे न्याय नहीं होही? ना, ना, हम काय गलती करें तो? देखो मोर गांव दाजी जी, भाई भैया हो, एक ह 16 साल के लड़की अउ मैं 40 साल के डोकरा, आप मन के बीच में भांवर किंजरत हंव। ते चार समाज ला घलो नहीं डरत हस। हाँ। ते ये छोटे छोटे काम हे कि कहत हस गाँव ला ना। हाँ। चल आज तोला थाना, कोर्ट कचहरी लेगहूँ, तब तोला पता चलही बाबू। अरे चल, हम का चल जेल के चक्की पीसबे, कैसे तोला याद नहीं हे। बड़ा बात। हाँ, तोर गोड़ में बेड़ी, हाथ में हथकड़ी लगही ना। ये भैया सुन गा। हाँ वो। ते एकर जमानत में झन आबे, मैं एला जेल लेगत हूँ। बिल्कुल सही बात हो। हाँ। ये जैसने पइस वैसने तोला बोलिस हे। हाँ, मोला बोले हे। ते पुलिस वाला करा लेग अउ डंडम पिटवाबे। ये बहुत खतरनाक आदमी हे। अउ लॉकअप के अंदर में बंद करवा दे। हाँ। बहुत खतरनाक आदमी हे। हाँ, मैं खतरनाक आदमी हूँ रे। हाँ। तोर बाप सुखराम के मर्डर करे हूँ। ले। खतरनाक आदमी हे। हाँ। मत आबे केदार में जमानत में। नहीं जाओ। मत आबे। नहीं जाओ। तो मार लेके आते हैं। हाँ। बहुत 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 जज साहब ला। कैसे बोल रहे? जज साहब, हम दोनों जन के मनपसंद से कोर्ट मैरिज हो रहा है। तो ना तो ते समाज ला डर रहा था, ना ते थाना ला डर रहा था, हैं? अउ ते कोर्ट ला नहीं डर रहा था। चल तो गांव के सरपंच करा लेगहूँ। चल। चल। आज सरपंच साहब मोर कैसे न्याय फैसला नहीं करही। ते यहाँ आज बीच बस्ती मोर बेइज्जती, मोर इज्जत लेत हस ते, निशर्मा। चल। ये सरपंच साहब। काय वो? ए घर में आवाज तो निकाल दूंगा बाहर में का। हाँ, हाँ, हाँ। जल्दी आ तो भैया, मोर करा आ गा। बात करत हे कहा था। हमार नारी मन के कोई इज्जत नहीं हे। तेला कैसे बांध के लानत हस वो? कैसे करबे दादा, एक थरहा म जाते रहे हो। शरम घलो नहीं लागे निशर्मा ला। देखत हस सरपंच साहब? हाँ। ये आज मोला बीच बस्ती भरे समाज आए, गांव के आज दाई दीदी बहिनी मन बैठे ओकर आगू में, आज ये मोला यार कहत हे, डार्लिंग कहत हे। अच्छा। ये बने बात हे सब? हव जी। काय जी? तो यार कथे, डार्लिंग भी कथे। ता यार के मतलब नहीं समझे यार? कैसे? अरे भैया, यार के मतलब यार दी, यार दी याने दीदी। आज मैं ना मैं तोला यार कहूँ नहीं, तान ते समझ जाबे कि डगेलाल मेरे को दीदी कहत हे, दीदी। हाँ यार। पति मोला दीदी कहे का? हाँ। रात तो ये बात ला मैं मान के तो दीदी ल कहत हस, सुनत हस सरपंच साहब? हाँ। अबे तो एकर पुरुष ला भी करिस हे, हाँ। अउ मोला काय बोले जानत हस? का बोले? ये ज्यादा जानते मीटर मीटर का टूरी, तो एक झापड़ दूँ, त ते लइका हो जाबे। आओ जी। केहेंव, केहेंव, केहेंव बोले हो। अउ केहेंव, केहेंव भी बोलथस। केहेंव, या तेला केहेंव कहत हँव। हाँ। सही बोलत हे वो नारी हा, ये बोले हे। हाँ, बोले हो का? देख, ओकर चल जवाब दे। अच्छा। ओकर प्रूफ कर। मैं? हाँ, ऐसे बाबू, ऐसे बोल देबे जी। तो रहा तो ते काय करे आहे? मैं नियाव करे आए हूँ। तो कर ना जी। देखो, जवाब दे ना जी। तो कर ना का? ते बता ना का? जवाब देबे तब तो होही। ऐसे आज बार समझ तो मैं झापड़ में लइका हूँ। मतलब एला मैं बोल देंव, तोला एक रापड़ दूँ, ते लइका हो जाबे। हाँ। त एकर मोर फैसला करे लाने हे। त एला नहीं समझे तुमन जी। नहीं समझा था। ए दे सरपंच साहेब, हाँ। ए मोर ले उम्र में बड़े कि छोटे? छोटे। छोटे कतको के। नहीं हाँ, हाँ। तैं मोला भदा भद पीटिस हे भगवान का। काबर नहीं पीटहूँ, पीटे हूँ। अउ पीटहूँ। पीटे, हाँ। त मैं केहेंव, हाँ। देख नोनी ते बार बार मोला मारत हस, तोला एक रापड़ दूँ, त लइका हो जाबे। अतकी बार के मारे नहीं हो भाई। अगर मार देतेंव, त तिही सियान मन कथे, देख जी डगेलाल, हाँ। ते सियान होथस, अउ ते सियान होके, ये लइका ल मार दे जी। ते चार झन में सियान होगे, ये लइका हो गिस। काय गलती के होता ते मोला नियाव करना नहीं है। ये। अच्छा। हाँ। वैसने बात हे जी। वाह, त कैसे बात हे जी? ते सही कहे भैया, ये बात लगा। सही बात हे दीदी, मैं तो चार झन में लइका होत हूँ। हाँ, ये चार झन में होथे, मैं एक झन में होत हूँ। सही बात हे सरपंच साहब, ये बोलिस अलग टाइप के, वो समझ गे अलग टाइप के। हाँ भाई। समझ के चलना बहुत जरूरी हे, हाँ। है ना? ये बोलिस अलग हो, आप समझ गे वाला, हाँ। तो समझ के चलबो तभे हमर गांव के, हमर क्षेत्र के, हमर पंचायत के, हमर देश के विकास होही। सही कहा। नहीं समझबो अउ अइसने चलबो तो मजा नहीं आए। नहीं आवे। है ना भाई? हाँ। तो बढ़िया बात हे भैया। बढ़िया बात हे भैया। हिंद देश के निवासी, हाँ। सब्बो झन एक हन, अउ रंग रूप वेश भाषा चाहे अनेक। अनेक हन। है ना भाई? हाँ। तो वही बोली भाषा में समझ समझ में फेर हो गे। होगे। फेर होगे। ओकर ले क्षमा चाहत हन। हाँ। बढ़िया, पूछो। त ते हमला माफी नहीं देस गा? अरे। एला क्षमा नहीं कर। कोन ला? हाँ, एला। एला मैं क्षमा करूँ? काबर? हैं? अरे बाबू, मोर ते बेइज्जती कर दे। हाँ। हैं? मैं चाहूँ तोर कान निकाल के मैं बैठ जाना कर, समझे? ये सरपंच का तोर बेइज्जती कइसे कर सकथे, काय करबे? मैं यार बेइज्जती कर दूँ, समझे? ये देखत हस का तोर काय बेइज्जती करही का? हाँ। मैं काय बेइज्जती करे हूँ जी? कौन है? मैं। तो बोल, चार झन लेके फैसला करवाए, तोरो बेइज्जती करूँ, चार झन, समझे? कैसे? हाँ। काय के बेइज्जती करबे? कौन है? ते हाँ। कैसे? अरे बाबू, मैं चाहूँ तो अभी मैं का नी का बना दूँ और का नी करवा दूँ तो मैं। तो काय करवाबे, बता ना गा। तोला चार झन में साला अभी अंडा परवा दूँ, समझे? ए, पागल कहीं के, पागल टाइप के बात करत हस। हाँ। अंडा ला कुकरी ह पारथे, मैं मइनसे कइसे पारहूँ? अरे बाबू, कुकरी पारथे त का होय, लेकिन मैं तोला परवा दूँ रे बाबू, समझे? नहीं हो सके ना यार, वइसे कइसे होई? कौन है? मैं कहा तो कइसे उसने होई गा? कइसे ते छोकरा जात के पीला ला, छोकरा माईलोगन ला ते हा अंडा परवाबे? कौन? तोला अभी परवा के दिखाहूँ चार झन में, कइसे गा? हाँ। हाँ, सही कहा था। तोला एक मंतर मारहूँ ना, अभी ते अंडा पारबे रे बाबू। ये काय मंतर हे गा, रात में तो मरवा। ले त कइसे हो? चल निहर। वाह, उसने कइसे निहरहूँ यार? तो निहरबे त पारबे रे। हाँ। चल निहर। ले, ठीक है, चल। ओम जय प्रभु। ओम काली काली महाकाली त्रिभुवन काली इंद्र बेटी ब्रह्मा साली तेने को ताली। काकर फूके, मोर फूके, मोर गुरु फूके, गुरु को गुरु महादेव पार्वती फूके। चल रे बाबू, अंडा पार के दिखा दे। चार झन में फू। ओम अटकन मटकन दही चटाकन लोहा लाटा बन में काटा, चुहुर चुहुर पानी आए, टूरा के पीछू डहर ले अंडा बोहाए। फू। ये दे रे बाबू, मोला ते कर दे के अंडा। सही से दाई। ये का समझे? बड़ा विचित्र है जी ये तो। भारी मंतर भारी जादू जानता। क्या ऐसे समझे मोला ते बाबू रे? वो भी टोपी में परवा देते हैं। टोपी में तो मोला जेमे कबे तेमे परवा दो रे बाबू। हाँ, हाँ, तेला टोपी में परवा दे रे कहा था। हाँ। अब मैं तो ले लोटा में पानी नहीं आवे, पानी भर के पूजा करे जात हूँ। हाँ। तोर हिम्मत होई मोरो नारी शक्ति ते देखा, सती नारी मोला फेल करबे ना, हाँ। तो मैं अंडा परवा देखा। वाह। हाँ। तोला परवा देखा। हाँ, ले देखा। यहू ला। दे ला मोला। धर। हाँ। हाँ। का समझत अपन आप ला? ये लोटा में परवा? हाँ, ले परवा तो। अरे, ते का समझत अपन आप ला? तोरो शक्ति भक्ति में देख थोड़ा। ई लोटा में। हाँ, ले। ई लोटा में लगा। हाँ, हाँ, हाँ। सुनत रह, ले देखत रह। चल देख। हाँ, ले। बात करत हस। लोटा में अंडा परवात हस। ओम प्रवचन करके सबका जय हृदय बसो तथा राजा। जय सुखदेव महावीर बजरंग बली। आवत काल कटे दुख दुख दिशा भात शनि ग्रह कटे करे। ए, चल, ए, माईलोगन अंडा पार दे। फू। चल, नरिया ना हो। कट, कट, कट। कट, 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 कट। पार दी डौकी लग जाओ, एक ठन अंडा रे महतारी के। ये दे धर। ये दाई। बड़ा विचित्र जादू जानते हैं। का भला से समझते हैं? अभी चाहूँ भाई तो इधर अद्धर उड़ा दूंगा। ये दाई। नहीं, नहीं। हाँ। तोर भारी हावे भैया। एकर भारी शक्ति का। भारी शक्ति है। अंडा परवा, ओ परवा, तेलहा, तेलहा भारी। ले ठीक है, पूछ। ये भैया। भाई। हाँ, हाँ। ते कहाँ जावत हस वो? मैं तो मंदिर जात हूँ। मंदिर जावत हस? हाँ, हाँ। काय करे? दुर्गा माता के दे लास्ट, लास्ट ठंडा कहे तो मैं लास्ट में दर्शन कर लूँ, दे देखूँ, पूजा करहूँ कि के का? भाई केदार। हाँ, डगेला। ए नारी सती नारी मोर भाई। हाँ। माता दुर्गा के पूजा करे जावत हवे। हाँ। चले के संग में जाबो, अपन जीवन के मुक्ति बना ले मोर भाई। तो पूजा पाठ में पंडित जी की जरूरत पड़थे। हाँ। मैं पंडित जी ले अगवानी करत हूँ। हाँ। तुमन मोर पीछू पीछू आओ। चलो भाई। त सुनत हस भैया, चलो भाई। तहूँ जाबे मोर संग में गा? हाँ भाई, चलो। ले चल भैया, तहूँ मोर संग में। चलो। अरे हो तोर सुंदरी काया, हरि बिना तरसे हो। हरि हो तोर सुंदरी काया, हरि बिना तरसे ना। हरि हो तोर सुंदरी काया, हरि बिना तरसे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।